प्रथम चैत मास खासई सुबास लागे मथवा पर शोभत बोझा किसान के अन्न से प्रसन्न मन तन के तवाई जवन हो जय हो सब लोग लौकत खेत के सिवान पे पतई पुरान जान दान कैली दहिया के हरियर बगीचा में महुआ उठान के आम के मोजर बीच सप्तम से स्वर खींच गावेली कोयलर मधुर मीठी तान के गवन हरि फागुन के आंगन में तिकवत की सैया नयले खेत खरिहान से घामा में पाकी जाले से जिया पथा की जब दान के पियावा घर ही रह के तन में लेवल एकर कम रखे के भैया लेवल कम सबके कम कम कर पियावा प्रदेश से घरे आ गए बड़े बाकी सोचलो हां जी कि अब हम अपना मेहरारू के काम माने अपना हमें भौजी के मान लेते हैं सही बात ये तो ओरिजिनल भौजाई हो हमनी के एगो सही बात हम सोचनी कि अपना मेहरारू के काम मानी का मानी भौजाइए हमारा मन जोग भी अच्छा में हां जी प्यार ना मिलल अपना सखी से कहते कि ये सखी कि सखी सैया हमार ए सखी सैया हमार अरे निपटे नदा का करता अब भौजी के खरिहान छिलता सखी सैया निपटे नदा भौजी खरिहान छिलता सखी सैया निपटे नदा भौजी के खरिहान छिलता काहे कि एक भोथर होई गइल में समान भौजी के खरिहान छिलता एक भोथर होई गइल समान भौजी के खरिहान छिलता
अच्छा बर चाचा के परिवार से बानी हाँ जी विश्वामित्र राय जी की ओर से हजारों रुपए का आशीर्वाद मिलो। पियावा के शिकायत करो दिया कान में कहो के कान में बोलो दिया भीजे भौजी के लूगा ऊपर बनल बाटे सुगा भीजे भौजी के लूगा ऊपर बनल बाटे सुगा आहा कि यही जा हो तो बाटे यही जा हो तो बाटे दहिया जिया भौजी के खरिहार छिलता यही जा हो तो बाटे दहिया जिया भौजी के खरिहार छिलता अभिभावक श्री विश्वामित्र राय जी की ओर से हर कलाकार के आशीर्वाद मिलल। एक लाइन और बा हम दुख में बानी काहे झरे खेत में खेसारी कुछ करे शिकारी तारा के आशीर्वाद चले हंसवानी चिन्हलू है के हैं विशाल सिंह जी दरोगा जी उत्तर प्रदेश के जवान दरोगा जी विशाल सिंह जी झरे खेत में खेसारी कुछ करे शिकारी हमरो हिलता जवानी के मचा कि हमरो हिलता जय हो शिकारी बाबा कि हमरो हिलता अरे जवानी के मचा देवरा का करता अब भौजी के